कुछ ओइपर तबे ना कमा लें भैया। 1 साल के अंदर उनकर गाड़ी आ जाता है, 1 साल के अंदर बंगला हो जाता है। कौन ऐसन कंपनी भी है और कौन ऐसन काम बा जे तारा के इतना पैसा दी? कोई भी ऐसा पैसा नहीं देता है। लेकिन यूट्यूब बहुत बढ़िया प्लेटफॉर्म है। ओकरा ऊपर काम कइला के एगो सही तरीका होला भैया। ई ना कि खाली एगो चैनल खोल देला आ ओइपर कुछु ना कुछु घास भूसा फेंकत रहता रोज, तो ओकरा से पैसा ना आई भैया। ओकरा ऊपर एक सही तरीका बा। सही यूट्यूब के बारे में भैया हम बताओ तो नहीं, यूट्यूब बहुत बढ़िया बाटे भाई। यूट्यूब आज के डेट में हमारा ज़िंदगी में कितना मायने रखेला हम जानता नहीं। यूट्यूब के वजह से आज हम कितना अर्निंग कैले बनी, यूट्यूब के वजह से कितना उपलब्धि हमके हासिल भेल बा हमके मालूम है भाई। आप इलेक्ट्रिशियन के काम, प्लम्बिंग के काम, चाहे आप वायरिंग के काम, चाहे मान लो ड्राइवरिंग के काम, चाहे फर्नीचर के काम, जोन भी आप काम करेला भैया, ओकरा के करते करते भी आप यूट्यूब कर सकीला। और यूट्यूब आज के डेट में बहुत बढ़िया प्लेटफॉर्म बा भैया। यूट्यूब से लोग लाखों रुपया कमाता भैया। हमारा ऐसा छोट इंसान भैया, हमारा ऐसा छोट आदमी होकर के यूट्यूब से हम इतना बढ़िया इनकम करला। और आपके बता दी कि बहुत सारे ऐसे क्रिएटर भाई बाने जो यूट्यूब से लाखों लाखों करोड़ों